तो अभी के बड़का खबर बता दिन रायपुर ले आथे, जिहां पहली बार कोनो आईपीएस के ठिकाना म छापेमार कार्रवाई होवत हे। एसीबी के टीम ह आईपीएस जीपी सिंह के 10 ठिकाना म छापेमार कार्रवाई करत हे। बता देन कि अब बड़का खबर, एडीजीपी जीपी सिंह के 10 ठिकाना म एसीबी ह छापा मारत हे। छापेमार के कार्रवाई आज बिहनिया 6 बजे ले चलत हे। बता देन, 10 ठिकाना म एसीबी के टीम मौजूद हे। बता दिन कि कई शिकायत के जांच के पड़ताल के बाद एसीबी ह पहली आईपीएस के खिलाफ आय से अधिक संपत्ति के मामला दर्ज करे रहिस हे, फेर ओकर बाद कार्रवाई करिस। छत्तीसगढ़ म कोनो आईपीएस के खिलाफ एसीबी के ये पहला कार्रवाई हे। बता दिन कि एडीजीपी जीपी सिंह के 10 ठिकाना म एसीबी ह दबिश दिए हे। बता दिन कि छत्तीसगढ़ म कोनो भी आईपीएस के खिलाफ एसीबी के ये पहला कार्रवाई हे। जीपी सिंह छत्तीसगढ़ के कई जिला के एसपी के संग रायपुर और बिलासपुर रेंज के आईजी भी रह चुके हे। बता दिन कि जीपी सिंह एसीबी चीफ भी रह चुके हे। पाछू साल एसीबी से हटा के सरकार ह ओला पुलिस एकेडमी भेजे रहिसे। तो अभी के बड़का खबर रायपुर ले, जिहां प्रदेश म पहली बार आईपीएस के घर म एसीबी के छापा पड़त हे। जीपी सिंह के कई ठिकाना म एसीबी आज बिहनिया 6 बजे दबिश दिहे। एडीजीपी जीपी सिंह के 10 ठिकाना म छापेमार कार्रवाई करे हे एसीबी ह। तो अभी के बड़का खबर।